तो देखो भैया, जोन हमारे बगल में बैठी रामदेवी मासूम। हाँ। ना तो है मासूम, लेकिन नखरे। हैं। और तुम्हारी इन जीजी के कौन साजे हैं नखरे? अखरे। इन जीजी के साजे हैं नखरे। तुम्हारी जीजी है, हमारी काहे की जीजी? आओ हमारी की जीजी तो। हाँ। एक दिन का भओ रामदेवी को हमारे लगा फोन आओ, कहने अरविंद, हमने का है? कहने आज तो हमारी बहुत लौक रही। हमने लौक रही। लाइट। हाँ। पानी गिर रहा तो बस काय को टेम चली हवा। अब इनके भी तार डरे हुए तारन पे। अब हल गए और का हले तार, सो इनकी लौकी। का? लाइट। हाँ। अब जब इनकी लौकी, हम इनके घर जैसे पहुंचे, तो देखो आप, वे का बोली, सुनो। सुनो। अरे घरे को नहीं और लौक रही हमार। ओ बाई। लाइट, ओ बाई, अच्छा, मतलब का रहा है? अच्छा, लाइट लौक रही। अच्छा, हम तो चित्रकूट पहुंच गए थे। अरे घरे को नहीं और लौक रही हमाई। हाँ, घरे को नहीं और लौक रही हमाई। और को ऐसो मिलतो मिटा देतो लुकाई। को ऐसो मिलतो मिटा देतो लुकाई। सुनो, छोटू। सुनाओ। घरे को नैया? को नैया, यही से तो तुम्हें फोन लगा रहे हैं। वो आ जाइए तुम्हारी लौक पाई। पानी तो गिर रहा जो। लेकिन सुनो भौजी। सुनाओ। अरे लौकबे की भौजी बस एक ही दवा। अच्छा। अरे लौकबे की भौजी बस एक ही दवाई। का? दवाई? बताओ सो का। बाद में बताएं, पहले जा बताओ हमें। हाँ। कि तनक मोखों बताओ किते लौकत तुम्हारी। बताओ किते लौकत तुम्हारी। आहा। सुनो। बोलो। बता रहे किते किते की लौकत लाइट। हाँ, लाइट नहीं कहो। तो का गए? तुम तो जा बताओ कि किते किते की लौकत। देव तो किते किते की लौकत हमारी लाइट, सुनो। हाँ। अरे आगे की लौकत और पाछे की लौकत, कहाँ में लगी लाइट? चमक, जो चमचमा तो रही। ये तो हम चमचमा रहे हैं। हमने जानी जे लौक रही। लाइट की रोशनी कर ली, सुबह चमचमा रहे। अच्छा। अरे आगे की लौकत और पाछे की लौकत, हाँ, आगे की लौकत और पाछे की लौकत। और आ जाई सियार बिल्ली कुतिया जे भौंकत। भौंक रहे, अबे भौंक रहे थे। अबे भौंक रहे थे, तुम्हें ये देख के भौंक रहे थे। यही से तो मैं डर लग रहा। हाँ। अरे आ जाई सियार बिल्ली कुतिया जे भौंकत, आ जाई सियार बिल्ली कुतिया जे भौंकत। इसे सुनो लाला। हाँ भौजी। अरे सोता परत नहीं है, आउत नहीं है रात। इतनी लौक रही। हाँ। कैसे, जा बताओ, कैसे लौकत तुम्हारी? ऐसी, ऐसी लौक। और तुम्हारी? रही है, हमारी नहीं लौक रही। डिम डिम हो रही है ऐसी ऐसी। भाई इनकी तो पूरी जा रही और पूरी आ रही। हम क्या बोला, फ्यूज भओ जा रहा। और इनकी का है, इनकी तो लौक रही। और इनकी सुनो। हाँ। अरे सोता परत नहीं आवत नहीं राय। हाँ, सोता परत नहीं आवत नहीं राय। ऐसो मिले तो मिटा दे तो लुगाई। ओ ऐसो मिले तो मिटा दे तो लुगाई। लेकिन सुनो। हाँ, सुनो। तुम्हारी आगे की लौकत, हाँ, पछाई की। पाछे की लौकत, हाँ। ज्यादा क्यां की लौकत? अंगाई की। अंगाई की ज्यादा लौकत। सुनो। हाँ। अरे आगे और पाछे ज्यादा क्यां की लौकत? आगे की ज्यादा लौक रही जो बलप लप लप कर रहो। अच्छा। और पछाई की? पछाई की। कभू कभू लौक जात। लेकिन सुनो, हाँ। तम कह रहे कि आज सियार, बिल्ली, कुतिया जे भौंक रहे, इनको बिल्कुल डर नहीं मानो। काय? अरे आगे और पाछे ज्यादा क्यां की लौकत, ओ असगुन को डर न मानो, सगुन को अभौंकत। लौक रही लौकन दो, कुत्ता मुत्ता सियार भौंक रहे, भौंकन दो, वे तो अच्छे को भौंक रहे। डर लगत उनको, डर लग रहो। यही कम से कम सहारा तो है। अच्छा। अरे करनी तनक कर लो मोरी प्यारी भौजाई। गानो करे लाला। तनक सबर करो। अच्छा। ओ। गर्मी लग रही बहुत, लाइट नहीं है सो। बिजना के कर लो हवा। अब बिजना के गानो करें। अरे करनी तनक कर लो मोरी प्यारी भौजाई। तनक मोखों बताओ। तनक मोखों बताओ किते लौकत तुम्हारी। बताओ किते लौकत बताई। हाँ। सुनो। अरे अब ना सटत लाला प्राण कड़े जा रहे। नहीं सट रही। गर्मी के मारे इतनी गर्मी लग रही, लाइट नहीं है, सो के का बताइए। नहीं सट रही। हाँ। एक काम करो, तनक हाथ से काम चला लो। का? पंखा कर लो। उस हाथ से कौन करे हवा? हैं? अरे अब ना सटत लाला प्राण कड़े जा रहे, अब ना सटत लाला प्राण कड़े जा रहे। और हाँ। और तुम पे ना बनत को और खो बना। हाँ, को और खो नहीं बुलाउने। तुम पे तो बन नहीं रही। हम पे तो जैसे बने सो हम चढ़े। हैं? खम्मा पे। मरने जाइयो, न तो चिपके रह जाओ। हम तो खूब चिपक के मरबे, लेकिन हम चढ़े। अरे तुम पे ना बनत को और खो बुला रहे, हाँ, तुम पे ना बनत को और खो बुला रहे। सुनो भौजी, सुना लो। और काऊ को नहीं बुलाउने। तुम पे तो कछु बनत नहीं है, हाँ, जो आपको तो बुलाउने। हम तो चाहे मई चिपक जाएं। किते? लेकिन हम आज चढ़े, लेकिन तुम्हारी लुकाई मिटाएं। ऐसा नहीं कि तुम चिपक के रह जाओ, करंट लग जाए तो चिपके रहो। हमारा तो कछु हो जाए, तुम्हारी लुकाई मिटे। हाँ, काहे? सुनो। पक्के में मरो। का है, तुम जी चार खो बुला लियो, तुम्हारी लुकाई हम सिवा और को नहीं मिटा। ए, इत्ते से आया हो तुम। काहे से? हाँ। बताएं? बताओ। अरे कोमल और छोटू जे दोई हैं गवार। जे नहीं जान लुकाई मुकाई मिटा के। अच्छा। और का? तुम जानत हो। कोमल। सबसे ज्यादा तो जे ही नहीं जाना। कोमल, जिनको नाव ही कोमल होवे, का जाने लुकाई में? हैं? और छोटू माने हल्को सो। बे तो गवार हैं दोई। अरे कोमल और छोटू जे दोई हैं गवारे, और अरविंद और जित्तू जानत ना बेचारे। जे भी नहीं जानत। अच्छा। और का? तुम यहाँ हो इत्ते होशियार इकलौते। इनसे बेस घलवा लो, इनसे टन्न टन्न ठुआ लो। बे का जाने लुकाई में। अच्छा। हैं। इनके बस की जो नहीं है, पर रोटी में है, कछु कर लेवें तो। इनके बस की सजीवन नहीं है कि ये कछु कर जाए। अरे कोमल और छोटू जे दोई गवारे, अरविंद और जित्तू जानत ना बेचारे। सुनो भौजी। सुनाओ। अरविंद ने तुम जैसी क्यों की मिटाई। क्यों की मिटाई हुई है? तुम्हारी भी मिटे। अच्छा। जब लुक लुक होत, फिर लुक, फिर लुक। जी घड़ी से जले सो जले, जितना, अच्छा, तुम्हारा बल्ब फ्यूज हो जाए, हाँ, उतना बुझे। अरे लौंकबे की भौजी बस एक ही दवाई। पहल मोखों बताओ किते लौंकत तुम्हारी।